ब्रेक के बाद स्वागत है आप मन के खबर छत्तीसा म। पीछू 12 साल ले नक्सल मामला म सजा काटत महिला निर्मलक्का ला बुधवार के जेल ले रिहा कर देहे गइस। निर्मलक्का के खिलाफ कोर्ट म पुलिस कोई साक्ष्य प्रस्तुत नइ कर पाइस, जेकर आधार म कोर्ट ओला रिहा करे के आदेश जारी करिस। निर्मलक्का ऊपर बस्तर सहित प्रदेश के विभिन्न थाना म 157 मामला दर्ज रहिस। वर्ष 2007 म निर्मलक्का अउ ओकर पति चंद्रशेखर रेड्डी ला राजधानी रायपुर म 5 जुलाई 2007 के गिरफ्तार करे गे रहिस। निर्मलक्का के खिलाफ वर्ष 2007, 2008, 2014, 2015 म भी पुलिस द्वारा नवा-नवा मामला दर्ज करे जात रहे हे। फेर पुलिस एको ठी सबूत कोर्ट म पेश नइ कर पाइस, लिहाजा दंतेवाड़ा के फास्ट ट्रैक कोर्ट सबूत के अभाव म 2 अप्रैल के रिहाई आदेश जारी कर दिस। मंगलवार देर संझा दंतेवाड़ा न्यायालय ले रिहाई आदेश सेंट्रल जेल जगदलपुर पहुंचिस अउ बुधवार बिहनिया निर्मलक्का ला रिहा करे गइस। ओला लेहे समाज सेविका सोनी सोरी पहुंचे रहिस। बस्तर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई की रिपोर्ट। हाँ, वो एक एक प्रकरण देखिए, 2007 से मेरा प्रकरण चल रहा था। लंबे समय से एक एक प्रकरण में 10 साल भी लगा है। जो ये लास्ट प्रकरण जो था, मतलब 2007 से लेके अभी तक वो प्रकरण ही दर्ज करते गए। 2007 में भी कुछ प्रकरण दर्ज किए, 2008 में भी कुछ प्रकरण दर्ज किए और 2014 में भी कुछ प्रकरण, 2015 में भी। ये आज का जो मामला है, 2015 में दर्ज किया वाला अभी तक चल रहा है।